जय जोहार संगी हो। बैतल राम बड़ गरीब मनखे रथे, अउ ओकर अंतस हा अमीर मन के सानो शौकत ला देख के बड़ दुखथे। ओला अपन झोपड़ी के बलदा हीरा सोना ले लदाए महल के कामना रथे। अपन ए इच्छा बर बैतल राम जम्मो देवी देवता करा जातिस अउ कामना करतिस, फेर ओकर आस हा अभी तक पूरा नइ हो पाए रिहिस। एक घांव जंगल डहार बैतल राम के भेंट हा एक झन साधु महाराज ले हो जथे। महाराज हा बैतल राम के उतरे असन मुंह ला देख के कथे, "बेटा, ते अइसने रबे, त तोर आस कभू पूरा नइ हो पाए। ते माँ भगवती ला सुमर अउ ओकर भक्ति भाव के ज्योति ला अपन अंतस म जगा, अउ फेर देख माँ भगवती के भक्ति के चमत्कार।" बैतल राम हा माँ भगवती के भक्ति ला अपन मन मंदिर म बइठा लेथे अउ जंगल डहार रेंगे परथे। रेंगत रेंगत ओला सुनसान जंगल म एक झन डोकरी मिलथे। डोकरी कथे, "बेटा, काबर बन बन भटकत हस? तोला जउन खजाना के तलाश हे, ओहा ओ आघू वाले पहाड़ के खाल्हे गुफा म हे। ते उहां जा अउ जतका हीरा जवाहरात तोला चाही, ओला ते ले जा।" बैतल राम हा तुरते गुफा मेर पहुंच जथे अउ एक ठन चट्टान ला घुचा के गुफा भीतरी प्रवेश करथे। गुफा हा पूरा हीरा जवाहरात ले जगमगात रथे। चारों कोती हीरा जवाहरात के भरमार। बैतल राम मने मन बड़ पछताथे कि ओहा अपन संघरा बहुत अकन झोला काबर नी लाइस। फेर का करे, ओहा अपन पहिरे कपड़ा म जतेक खजाना उठा सकत रिहिस, उठा लेथे। अतकेच म जोर के गरजई ओला सुनाई परथे, अउ एक ठन बड़े जर के चट्टान ह ऊपर ले गिरथे, अउ गुफा के द्वार ह हो जथे बंद। गुफा भीतरी हवा रुक जथे, अउ बगैर हवा बैतल राम ह छटपटाए ला धर लेथे। ओह गुनथे, "अगर इहां मेंह मर जहूं, त ए हीरा जवाहरात मोर का काम आही? एकर ले तो मेंह गरीबेच ठीक रहेंव, कम से कम बाहिर खुले हवा में सांस तो चले।" ओला महात्मा के देवी माँ भगवती वाले ओ बात हा सुरता आथे, अउ ओहा पुकारे ला धरथे, "माँ शीतला, माँ भगवती, मोर प्राण ला बचा, मोर प्राण ला बचा ले माँ।" बैतल राम के अंतस ले निकले ए पुकार हा दयालु माँ करा पहुंचथे, अउ अतकेच म एक ठन जोर के गरजई के संघरा चट्टान हा हट जथे, अउ गुफा के द्वार खुल जथे। शीतल हवा बैतल राम करा पहुंचथे, अउ ओ डोकरी माँ भगवती के रूप म दिखाई परथे। बैतल राम सबो खजाना ला छोड़ के माँ भगवती के चरण म गिर जथे, अउ अपन भूल के प्रायश्चित करथे। जय माँ शीतला, जय माँ काली, जय माँ अम्बे शेरा वाली। धन्यवाद।